बिहान चैनल पे रउआ लोगन के स्वागत बा। कहे के बात ई बा कि मोदी सरकार के फैसला लेवे के पड़ल कि जाति के गणना हुई, लेकिन सरकार जानतनी कि बतावत नहीं है कि कहिया से ही जनगणना हुई आ एमे का सवाल पूछल जाई। सवाल पूछला नु बहुत ज़रूरी बा। खासकर बिहार के जो लोग बा उनकरा तो मालूम बा कि जब ई जाति गणना होला तो का सवाल पूछल गईल बा। तो बिहार के लोग के उतना आशंका नहीं है। बिहार में जौन जाति गणना भइल उसे किस जाति के पास कितना ज़मीन बा, हई सब बा, हऊ सब बा, सारा चीज़ रुआ जननी है। लेकिन अब राष्ट्रीय स्तर पर जनगणना हुई आ ओमे जाति के सवाल पूछल जाई। अब जब सवाल पूछल जाई तो ओकरा लेके कई तरह के बात बनावल जाता। रउआ लोगन जानता नहीं कि बिहार में तेजस्वी यादव, यूपी में अखिलेश यादव और राष्ट्रीय स्तर पर राहुल गांधी लगातार बार बार ई मुद्दा के उठावत रहनी वहाँ के। लेकिन बीजेपी के लोग विरोध में रहे, तनी एने ओने बोल बाल के ज़्यादातर विरोधे में रहे वो लोग। कहे के बात ई बा कि वो लोग के विचार से जाति के गणना कैला से देश बंट जाई। तो वो लोग धर्म के राजनीति के बात करत रहे कि हमनी के जात पात नहीं है, सब कोई धार्मिक रूप से एक बार। लेकिन वो तो समाज के सच्चाई हो ना। आज भी रउआ देखतानी कि कहीं दलित लड़का के शादी होता आ वो घोड़ी चढ़ता, उ जाता, ओकर बारात निकलता तो लोग ढेला मार देता। बहुत जगह ही घटना भइल बा। बहुत जगह से ही खबर देखतानी कि आज लोग इनार पर भी लोग पानी नहीं पिए दे। आज शमशान के भी लोग अलग अलग जात में बटले बा। आई मोहन भागवत जो आरएसएस के प्रमुख हैं, उनकरो बयान है कि सब ना होके चाहिए। एकर माने कि आज ले होता नहीं। तो ई जात के तो सच्चाई है, तो के तरह बदली, कौन जात के पास कितना बा, जाते के हिसाब से टिकट दिया था। तो राजनीतिक दल अपन सारा काम जात के हिसाब से करता लोग, के अध्यक्ष बनी, के मंत्री बनी, केकरा ओमे प्रतिभा के कौन पूछबा। ये खाली बहाना है प्रतिभा के। एगो बात समझाओ के चाहता नहीं। देखी, ऐतिहासिक रूप से देखी, जमीन केकरा लगे रहे, जेकरा भी लगे जमीन रहे, जहाँ भी जमीन रहे उहे सबसे आगे बढ़ल। आ जेकरा लगे जमीन ना रहे वो बहुत पीछे चल गई। तो ओकरा मेकअप करे में 3-4 पीढ़ी यही तरह निकल गई। लोग के कहाँ कहाँ पलायन कैलक लोग, गैलक लोग। तो कोई में निमन निकल गई तो ठीक बा, वो अच्छा भइल। समाज में हर तरह के लोग प्रगति कैले बा, ऐसे एक बात नहीं है। गरीब सब जगह बा, लेकिन जात के नाम पर संपत्ति तो शुरुआत होता नू। तो जब शुरुआतें वो तरह से हो गई जात के नाम पे, तो रेस तो गलत हो गई। बराबरी से सीटी मारला पे सब केहू के दौड़े के बाद तो सब केहू के बराबर न रहे के चाहिए लाइन पे। तो एक आदमी के गोड़ में बांध रहल बा 20 किलो के लोहा बांधल बा, तू कहाँ से दौड़ी। आ एक आदमी के गोड़ फ्री बा तो दौड़िए जाई सब जाने से आगे। तो बात जाने के चाहिए रउआ लोगन के। फ्रांस के वो कहानी बताओ तनी। फ्रांस में हुआ तो आंकड़ा रहे, सारा दस्तावेज बा। यहाँ खानी नहीं खे, कौन दस्तावेज के गायब कर देता पता नहीं के चलत। तो फ्रांस में एगो अर्थशास्त्री निकलले, पिकेटी साहब, ओकर किताब धैले बा घर में, जे डेरा पर बा हमरा। तो पिकेटी साहब रिसर्च कैनी, 200 बरिस के डॉक्यूमेंट देखनी जे इनकम टैक्स देत रहे नू। तो देखनी कि इनकम टैक्स के दी, जेकर कमाई ज़्यादा हुई वह नु दी इनकम टैक्स। तो वो इनकम टैक्स देवे वाला के रहे, तो जानतनी का निकलल, ज़्यादातर वो लोग रहे जेकरा पास जमीन रहे। तो वो आगे चल गई। वह भइल भारत में। तो के अमीर बा, केकर लड़का लोग आगे बढ़ल। ऐसे का होला? ऐसे होला कि अगर गांव बा, एके टोला के लोग आगे बढ़ल आ बाकी लोग पीछे रह गई, तो ये तो विकास ना नु भइल। सब जगह बराबर होके के चाहिए। आ बराबर विकास के संभावना तो बा, दुनिया में बा, जापान में बा, अमेरिका में बा, सब जगह बा, दुनिया भर में जहाँ जहाँ विकास होता। तो यहाँ काहे ना होई? हर बात पे लोग जात के धैले बा, तो लोग डरवावता। तो डरावला के कोनो जरूरत नहीं है। जाति के गणना होखे के चाहिए। लेकिन अब प्रधानमंत्री जी, यूपी के मुख्यमंत्री जी, बीजेपी के बहुत बड़ा नेता लोग जितना रहे वो जाति गणना के विरोध में रहे। लेकिन राहुल गांधी के बार बार कहला पर
पार्लियामेंट में राहुल गांधी कह देनी कि भाई देखो हम गारंटी देता नहीं, करही के पड़ी तहनी के, आ करे के पड़ गई। ये बात बा कि ये बड़ा हंगामा पहलगाम के चलत रहुआ कास्ट सेंसस के फैसला लेनी है, तो रहुआ वही दिमाग में लगाओ तनी कि लोग बहस करे में भटक जाओ। अब ठीक बा, बानी रहुआ नागरिक, तो नागरिक भइले इतना आसान नहीं है, बड़ा रोज मेहनत करे के पड़ेला, देश के बारे में रोज जाने के पड़ेला, सोचे के पड़ेला, तबे न रहुआ अखबार मंगा के पढ़तनी। काहे ला रहुआ अखबार पढ़ेनी? यही से कि रहुआ नागरिक अपने आप के बुझतनी, तो रहुआ जाने के चाहतनी कौन डिपार्ट के कौन मंत्री का करत रसन, का बोलत रसन। तो ये बात राउर जिम्मेदारी बा, ये सब कोई यही ला अखबार पढ़ेला, सूचना लेवेला। तो ऐसे जाने के चाहिए। अब रहुआ आधार कार्ड बन गई बा, सबके पता बा, नेता के नहीं के पता कौन टोला में कौन जात के लोग रहता। तो ये जानकारी सब केहू के पास रहे के चाहिए, सब केहू के पास, केकरा पास का बा ना बा, ताकि ओकरे हिसाब से पॉलिसी बनी आ चीज बटाई। हालांकि वो से देखिए ये लोग भरमावता, ये लोग जब सरकार में रहता न तो खाली 2-4 गो उद्योगपति धैले बा आ वही में सारा बटा जाता। तो ऐसे झगड़ा नहीं क्या करे के, सही सवाल पूछे के बाद, देखे के बाद कि सही सवाल पूछा था कि ना। 1931 में भइल रहे जात पूछाइल रहे, तो ओमे तनी अलग अलग किस्सा रहे। केहू कहे कि हम हई, केहू कहे हम हऊ हई। लोग लागल जाति के सम्मेलन बनावे आ जाति के संगठन बनौलक लोग। आ जितना जाना पशुपालन करत रहे, एगो उदाहरण देते नहीं रहुआ के, तो पशुपालन जे मवेशी चरावे उ सब कोई यादव ना रहे, सब अलग अलग जात के लोग पशुपालन करे। तो लोग चल गए कि ना हमनी के यादव वहीं सन, तो सब जना उमे गिना गई लोग। जे लोग सवर्ण ना रहे उ लोग जाके कहे ना हमनी के क्षत्रिय में गिनी, हमनी के क्षत्रिय ही सन। तो ये सब गड़बड़ भइल और बड़ा कहानी बा, ओकर बतावल जाई कबो। लेकिन अभी जौन भइल ओकरा के लेके समाज में जाने के चाहिए और पता रहे के चाहिए कि के कितना पिछड़ा बा, सरकार के पास कितना ज़मीन बा, उ ज़मीन काहे नहीं के बटात। अब देखिए नीतीश जी जब ऐनी तो बड़ा समा बंधनी कि हम भूमि सुधार करेंगे नु बिहार में। आप बी बंदोपाध्याय के वो कमेटी बनल, वो कमेटी दिन भर ये सब पढ़ल, भइल भूमि सुधार। लेकिन एगो बात बताओ तनी, वो रिपोर्ट दबा गई नहीं वहाँ के। अगर ये भूमि सुधार कैले रहती तो भूमि सुधार में लोग डरवावे ला कि राउर आपन जमीन छीना जी। ना ना, ऐसा बात थोड़े बा कि राउर के आके जमीन छीनता। पहले हिसाब सरकार में से नू निकली कि सरकार के पास कितना जमीन बा। जितना आसानी से ये लोग जमीन उद्योगपति लोग के बांट देता, उतना आसानी से केहू गरीब गुरबा के नहीं देत लोग। आ सारा लड़ाई कहाँ बा, जमीन केकरा लगे लेवे के बा। आजकल जमीन के लेता पता बा? आप देखी 2-4 जना उद्योगपति वालों, ओकर बिजनेस रहुआ देखी, खाली उस जमीने के आसपास ओकर बिजनेस बा। सरकार से जहां भी लेता नू ओमे जमीने के मामला बा। तो जमीन हथियावे के बड़ा लड़ाई चले के बा आगे चल के। तो ऐसे बहुत सोच समझ के में पार्टिसिपेट करे के बा। रहुआ लोगिन भोजपुरी भाषी हई, तैसे बतावतनी कि जाति के गणना ठीक बा, एमे कोनो खराबी नहीं है। हर तरह के आंकड़ा जब सरकार के लगे बा तो इहो आंकड़ा होखे के चाहिए। अब गलती तो समाज के बा, गलती सरकारों के रहे, लोगों के जात तोड़े के चाहिए। तो काहे ना तुड़ाइल जात, एमे का बा, कि वो फायदा बा? एगो बात बताई का होता, लोग अपना अपना बिरादरी में बियाह करता, कहता हम जाति के बाहर बियाह ना करें। तो उमें होता का, लड़की के लड़का नहीं खे मिलता, लड़का के लड़की नहीं खे मिलत। आप दहेज का रेट बढ़ल जाता, दियात नहीं के कि उसे लोग कर्जा कढ़ले बा, दांत चियार देता लोग दहेज देवे में। कोनो लड़का वाला जात के नाम पे 5 रुपया छोड़ा तरसन, जात जात कैले बा लोग। तो केहू के हमें फायदा नहीं है। इतना दिन से जाते पे चलता लोग, समाज के कष्ट दूर हो गई। केहू जात के, कोनो जात के बात करी ना हमरा से। तो गलती का भइल, गलती भइल कि सब जना मिल के सबका ला नीमन अस्पताल चलित, सबका ला नीमन स्कूल चलित, सबका ला नीमन कॉलेज चलित। एकर मांग केहू ना कैलक लोग। आ एकर मांग भइल रही कि नीमन इंजीनियरिंग कॉलेज बनावत सबका ला। तो ये नौबत ना आई, तो वो लड़ाई तो केहू लड़त नहीं है नू। तो ऐसे हम कहते नहीं कि जाति के गणना होके के चाहिए। और जान ली रहुआ तो गांव में जानता नहीं
कितना घर कौन जात के बा, तो देश के काहे ना पता चली जी, पता चले के चाहिए नू। तो ऐसे सोचनी है कि तनी हम प्रिलिमिनरी नु बोलनी है, ज़्यादा ना बोलनी है। हम तो हिंदी में काफ़ी वीडियो बनौले बनी जाति के जनगणना के लेके। तो ऐसे अब देखे के बाद कि लोग कहीं गोली तो नहीं खे देवत, महिला आरक्षण बताओ, ऐसे कहीं बता ही रहुआ, ऐसे कहीं कानून पास होला, हम महिला आरक्षण पास कर रहे हैं, ऐतिहासिक है, और लागू कब होगा जी तो पते नहीं है। तो काहे आज पास कर रहे हैं आप, जब आपको पते नहीं है कि कब लागू करना है? तो खाली हेडलाइन छपवावे के एकनी के बीमारी बा, हेडलाइन छप जाओ खाली, गांव में चर्चा हो जाओ। अब के उससे चर्चा होता, महिला लोग, महिला आरक्षण जब पास होते रहे, सारा महिला लोग घूमे का हमनी के नेता बने दिया सन एकनी के, इतना आसान बा। लेकिन 50% बात ओमे काहे ना रहुआ आरक्षण देनी, जब मांग भइल तो वही से रहुआ पता चलता रहा रहुआ नियत का रहा। तो अब दबाव पड़ल तो अब जाकर रहुआ मननी दू बार ये लोग ओबीसी के आरक्षण पर सरकार गिरौले बा, ये लोग ये रिकॉर्ड है। बिहार में कर्पूरी जी के सरकार ये लोग गिरौले रहे, बीजेपी वाला लोग तब जनसंघ कहा है, कहे से कि वहाँ के बिहार में पहली बार ओबीसी आरक्षण दिले रहनी, और वह रास्ता पे नीतीश जी चल के महादलित के आरक्षण देनी वहाँ के। और ओकरा बाद दिल्ली में जब मंडल आयोग लागू होके के रहे, वीपी सिंह जी लागू करत रहनी, तो के सरकार उनकर गिरौलक? ये लोग जे आज मसीहा बन के घूमत लोग। तो हमें नेहरू के घसीटला के कोनो जरूरत नहीं है। तो ऐसे रहुआ हमार हिंदी वाला वीडियो रहुआ लोग देखत रही, बिहान चैनल का हम सोचत तनी हमें तनी हिंदी में भी तनी प्रयोग करी, क्योंकि उतना मटेरियल मिलत नहीं है हमरा। आप भोजपुरियो गइल बनी भूला, पता चलता नु जब बोले के पड़ता तो कोनो ना शब्द नहीं के बुझात, कौन बातें मुहावरे बिला गइल बा। तो ऐसे हम तनी सोचनी है कि तनी रणनीति में बदलाव करी, लेकिन ये तरह से कमेंट्री रहुआ लोग इनका हम देते नहीं था। जाति के गणना होके के चाहिए, सवाल का पूछल जाए ई बड़ा इंपॉर्टेंट बा, आई कहिया कराएम ई बड़ा इंपॉर्टेंट बा। कहे से कि 2020 में इनका जनगणना करावे के रही, ना करो नहीं यहाँ का सारा बवाल ओमें निकल आई, सारा सच्चाई निकल आई कि का भइल बा इनका 11 बरिस में, तो डेटा आ जाई। अब जात के भी ओमें डेटा जोड़ाई, तो जोड़े में एकनी के 1-1.5 साल निकाल दिया सन। आ सवाल ना निमन पूछाई तो फिर एकर कोनो फायदा भी ना होई, खाली होई होते रही कि हई महान हऊ दुकान, ये चलत रही। तो ऐसे ए विषय पर रहुआ लोग पढ़ी लिखी, पता करी, समझी, आपन बुद्धि लगाई, आ तब ए पर बोली कूदी। केहू से झगड़ा कैला के कोनो जरूरत नहीं है, शांति से रही। हेतना दिन खिंचाइल बाई समाज, हेतना बवाल हमनी के झल्ले बनी सन, यो झेलाई हमें कौन बड़का बात बता। देखत रही हमार प्रोग्राम हनु, आइए भोजपुरी पे आई लबर जौन गावत आ रसन फालतू गाना, वो देखला के जरूरत नहीं है। लड़का लोग के मना करी, बहुत खराब गाना गावत लोग, अश्लील गाना गावत लोग भोजपुरी में। कितना बार कहीं रहुआ लोग बातें नहीं के बुझत के हमार बुझे के नू चाहिए भाई, इतना मेहनत काहे करतनी रहुए लोग इन खातिर करतनी। तो ऐसे बिहान चैनल देखे के बा, ठीक जातनी। नमस्कार।